लाल कलर के बटन को दबाएं और चैनल को सब्सक्राइब करें और घंटे के आइकन को भी जरूर दबाएं, जिससे कि हमारे वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाए। नमस्कार भोजपुरिया जहान, बता दी अक्षरा सिंह के एगो नया फिल्म के लुक आइल बा भैया। व्हाट्सएप इंस्टाग्राम पे शेयर भइल बा, उहे खबर लेके आइल बने रउआ सभे खातिर। पूरा वीडियो के देखी, बहुत कुछ जान पाई। अक्षरा सिंह के अगर फैन बानी या पवन सिंह के फैन बानी तो कमेंट जरूर करी, सबसे पहला कमेंट जरूर करी। नमस्कार भोजपुरिया जहां, लेके आ गए बानी खबर जौन की भैया जुड़ल बाटे अक्षरा सिंह जी से। जी हाँ भैया, लेकिन ओकरा से पहले ये कहब कि रहुआ अगर अक्षरा सिंह जी के और पवन सिंह जी के प्यार करे नहीं, लाइक करे नहीं, तो भैया हो कमेंट आवे के चाही। कमेंट में कुछ लिखी जाना, अक्षरा सिंह और पवन सिंह तक पहुंचो। चलिए भैया, रोज के बता दी, इन दिनों भैया सोशल नेटवर्किंग पे अक्षरा सिंह जी के एगो फोटो ज़्यादा बहुत जोरों शोर से वायरल हो रहा बा। जी हाँ भैया, ये ब्लैक रंग के भैया कपड़ा में भैया अक्षरा सिंह बेहद खूबसूरत लागत रही। और भैया इंस्टाग्राम पे भैया काफ़ी फोटो धूम मचा चुकल बाटे। और भैया मैसेज में यह लिखा जाता है कि अक्षरा सिंह के नए फिल्म का लुक है। तो भैया हो देख ली अक्षरा जी के नया फिल्म के लुक जौन की भैया बहुत जबरदस्त बाटे। हालांकि भैया फिल्म के कोनो नाम नहीं के लिखल, लेकिन भैया हमने के भोजपुरी स्टार ट्यूब भैया बहुत जल्द पता करके बताए वाला बा कि अक्षरा सिंह जी के ई कौन फिल्म के लुक है। और वो सब के बता दी भैया कि अभी इन दिनों अक्षरा जी भैया मुंबई में रितेश पांडे के साथ मजनुआ फिल्म शूटिंग करत रही। अभी तक अपडेट उतने बाटे, अभी ओकरा बाद में कौन फिल्म शूटिंग करी अभी तो कोनो अपडेट नहीं किया। जैसे ही आई रहो सबके बता देम। उम्मीद करता नहीं खबर काफी अच्छा लागल हो। अच्छा लागल तो भैया लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश की रिपोर्टिंग, दिल्ली। वीडियो के लाइक शेयर कमेंट कर बिल्कुल ना भुलाई।